नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने जमाने री बात सुणावों कि चार तो छोरा हा और पांचवो एक अनजान सोर वारे हाथे मिल एन पहला तो सोरी ने अंजाम दियो और उणे बाद रे मो उण चार ही छोरों ने राजा रे दरबार रे मो खड़ा करा दिया। पर वारो गुनो तो इतो हो कि वाने फांसी री सजा मिलनी चाहिए, लेकिन वाने फांसी री सजा देने रे बजाय राजा आपरे दरबार रे मो अलग-अलग पदों रे माथे नियुक्त कर दिया। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो कि वाने राजा आपरे दरबार रे मो नियुक्त क्यों करिया, वारे मो एड़ा कऊं गुण हा, राजा ने वारे माथे कीकर भरोसो आयो। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक कोई पहला री टेम री बात है, कोई राजा हा, राजा बड़ा धर्मात्मा और उण राजा री नगरी रे मो कदई कोई भूखो नी सोवे। कारण ओ हो कि राजा बहुत बड़ा धर्मात्मा हा और नगरी रो सुख और दुख दोनों री खबर राजा रे कने पल पल री रहती। कोई दुखी होतो तो उण दुख हुण राजा री एकदम सांसां रुक जाती। राजा आपरे नगरी रे लोगों रो दुख कटण सारू आप खुद भेष बदल और नगरी रे मो भ्रमण करता, गश्त लगावता। नगरी रे मो कई लोग देखता तो बे यूं हमजता कोई गरीब आदमी वेला, कोई भिक्षुक भिखारी वेला, जो आपरे पेट रा पड़पंच करे पड़्यो फिरे। राजा किणी ओळखाण में नी आवता। और राजा रा गिणिया सुणिया कोई मंत्री हा, वने इण बात रो पतो हो कि राजा नाइट रे मो नगरी में गश्त लगावे, भ्रमण करे। और एक समय एड़ी बात हुई, बहुत बड़ी घटना घटी। रात रा 12-1 बजे रो टाइम हो, एक रात रे मो चार पौर वे। और महात्मा कह्यो है, पहली पौर में रोगी जागे, दूजे पौर में भोगी, तीजे पौर में छोर जागे, चौथे पौर में जोगी। पहले पौर में रोगी जागता रहे, क्योंकि शरीर में किष्टा वे, पीड़ा वे, जणो मने हपदे तोणी नींद आवे कोनी। नींद करवटों बदलते बदलते बड़ी मुश्किल हूं आवे। और दूजी पौर में भोगी, भोग करने वालो मिनख दूजे पहर तक जागतो रह जावे, या हून दूजे पौर तक जाग जावे। तीजे पौर में सोर जागे। अब रोगी नी नींद आवे, भोगियों नी नींद आ जावे। उण टेम रे मो छोरटा जागे, वने ठा वे, अब इण नगरी रे मो कोई जागतो है कोनी। जणो वे आपरो दाव नोखे और मौके रो फायदो उठान छोरी कर निकल जावे। चौथे पौर में जोगी, जो माला फेरण वाला है, ईश्वर रो सुमरण करण वाला है, बे चौथे पौर 4 बजे ही जाग्या करे और उणे बाद में आपरा माला मंत्रण करे, हिनोन हपाड़ा करे, नित्य नेम निवृत्त हो जावे। तीजे पौर रे मो राजा उण नगरी रे मो भेष बदल, मुंडे माथे घणियारी माटी मेट रगड़ दी, फाटा मैला कुसेला कपड़ा पहर दिया, हाथ रे मो एक छोटी सी थैली लीनी, झबलो ले लियो, माथे रा बाल बिखेर दिया, फाटोड़ी मोजड़ी पहर दी, एन उण आपरे नगरी रे, यानी दरबार रे लारले दरवाजे निकलिया। होमे दरवाजे निकले तो हर कोई पेसोण ले, वो गरीब आदमी अण रावळे में आयो कठो। राजा आपरे लारले दरवाजे उण नगरी रे मो प्रवेश हो गया। हर गली रे मो जावे, घूमे फिरे, देखे अठे तो कोई दुखियो है कोनी। अब यूं घूमते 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 दुखी अण संसार रे मो तो घणा ही है। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन फिरे उदास। थोड़े थोड़े सब दुखी और सुखी राम का दास। थोड़ा थोड़ा तो सब दुखी है। कोई शरीर हूँ रोगी है, कोई मन रा रोगी है, यानी मानसिक बीमारी हूँ ग्रस्त वे। कोई धन हारू दुखियारी फिरे, पर थोड़ा थोड़ा संसार रे मों है दुखिया, पर जो सुखी है वो राम जी रो दास है। जिण संतोष धन प्राप्त कर लियो, समझ लो, उण संसार रो सब धन प्राप्त कर लियो। कोई महात्मा जी कने कोई आदमी गयो, जान कयो, महाराज, मैं बड़ो दीन दुखी गरीब हूँ और म्हारे रुपया वालो बननो, धन संपत्ति वालो बननो। महात्मा कयो, मैं तो कने कईं राखो कोनी, हमें बा ढुगली है रेत री, उण रेत री ढुगली ने खोल जको उणे मों चिंतामणि देखी मैं, और चिंतामणि मिल जाई थने, और पर्स मिल जाई थने, जो पसंद आवे। जो चिंतामणि चिंता प्रकट करी जकी चीज दे देई, और पर्स लोह रे खड़गो लागी तो वो होनो बन जाई। अण देखियो, आ बात सही है, पर्स ले लो। जान बा मिट्टी फोरनी हुरू करी। फोरतो फोरतो मिट्टी फोरे मोय एक पारस पत्थर लादो। कने एक लकड़ी, लकड़ी रे माथे लोह री पोल री साडूड़ी। वो पारस खड़गो लागो के होनो बन गयो। उण देखियो, अरे वाह रे भगवान, यूं होनो बने जणो न्याल कर दिया। वो पारस पत्थर लेन रवानो होयो, मन में विचार आयो, महात्मा जी कने इतो महंगो पदार्थ हो, और उण हमें को जोयो नी, अपन कीकर दे दियो, पूछो देखो नी। जान कयो, महाराज, पारस जैड़ी महान द्रव्य पदार्थ ओ अठे पड़्यो, और आप उणने लियो ही कोनी, थे मने दियो, मैं तो मांग्यो जणो दियो, पण थे उण हमें जोयो कोनी, कारण कऊं? कयो, भाई, म्हारे कने कईं है कि अणु महंगो, कि अणु महंगो है, वो है संतोष। म्हारे कने संतोष है, और जिण कने संतोष है नी, वो है जको उणने कोई प्रकार री भूख नहीं है। लाखों हजारों करोड़ों रुपया भेळा कर दे, लेकिन संतोष नहीं है तो वो भूखो ही है, उणी भूख कदी नहीं मिटे। और सुंदरदास जी रो एक दोहो है, वो 10 20 50 भए होए हजार तो लाख मांगेगी, कोटि अरब खरब असंख्य, पृथ्वीपति होने की इच्छा जगेगी। स्वर्ग को राज पाताल को राज, तृष्णा अति और आग लगेगी। सुंदर कहे एक संतोष बिना तेरी भूख तो कबू नहीं भूखेगी। मिनख ने संतोष नहीं वे, जद तक उणी भूख कदे नहीं भागे। गोधन गजधन बाजधन और रतन धन खाण, जो परो आवे संतोष धन तो बाकी धन है धूड़ समान। महाराज कयो, देख भाई, भले ही कितो ही कईं धन भेळो कर लो, पर जिण कने संतोष है नी, वो धापोड़ो है, उणने सब धन है और मने संतोष है। राजा जको ने पूर्ण संतोष हो और उण नगरी रे मां निकलिया ने एक कठी सुनसान गली ही। उण गली रे मां चार लोग आपस में बैठा बैठा कोई योजना बना रिया है, बातों करे। राजा वांरी बातों ने सुणे, वे असल रे मां चार ही सोर हा, समन, रंगा, रतन और फकीरा, चार सोर हा। बे चोरी करने री कोई योजना बनावे, मौको मिले तो कठी हाथ साफ करो, चोरी करो। राजा कहे, अरे गजब रा घर कर दिया। वो रतन बोल्यो, जरा धीरे बात करो, आगती पागती किणी हुण लियो नी तो पैकड़ बोला देई, बिना सोरी पकड़ लेई। क्योंकि मैं हुण्यो आजकल राजा आपरी नगरी में कई गुप्तचर छोड़्योड़ा है और राजा खुद भेष बदल और इण नगरी में गश्त लगावे। इण वास्ते हमेशा सचेत रहणो, सुनमुखो रहणो, कदे भी अपण माथे काल पड़ सके। राजा कहे, अरे बात गजब री करे तू, ओने पको दियो ने, और इण बातों रो पतो कईं। राजा माथे रा बाल बिखेरिया, मूसों बिखेरी है, दाढ़ी रे मां थोड़ी मिट्टी रगड़ी है, और चेहरे रे माथे अजीब एक मुस्कुराहट लाई। एन लान उण छोरटों रे कने आन कह्यो, कौन? के सोर एकदम चौकन्ना होया, भय पैदा होयो कि अपन किणी देख लिया। पर राजा रे होमे जोयो, मैला कुसेला कपड़ा पैरोड़ा, गरीब, सोर उठे देखे, ओ तो कांई कोनी, कोई गरीब है, ओ कोई राजा थोड़ा ही। सोरटो पूछ्यो, थे कुण है? के मैं छोर हूँ। थे? के मैं ही छोर हूँ। के छोर है तो अठे, अठे तो थे देखो के मैं ही हूँ अठे ताकतवर सोर, थांऊं मैं बड़ो हूँ। मने थे अजो ओळख्यो ही कोनी। कई चोरियां करी मैं, बड़ी बड़ी चोरियां करी। पर मैं अभागी आदमी हूँ, एक दिन राजा रे दरबार में चोरी कर दी, पकड़ीज गयो। पर साबित निर्दोष होयो, क्योंकि उण दिन चोरी हुई कोई नी। 12 एक महीने राजा मने छोड़ दियो। पर जीव रे मों आज ही है कि राजा रे दरबार में कदी चोरी करूं। जो उण दिन मन हो चोरी करणे रो, वा चोरी हो नी पाई, लेकिन आज भी मन रे मों है कि मैं राजा रे दरबार में एक बार चोरी जरूर करूं, जद अपने आप ने मैं बहुत बड़ो चोर मान सकूं। सोरटो न्याचो होयो, है तो ओई चोर, अपणो ही साथी स्टाफ है, चोर चोर मासियात हुवे। राजा खड़ा रिया, के थे केड़ी योजना बणाओ? के मैं ही चोरी करणे री योजना बणाऊं। के थारे कने नॉलेज नी वे तो म्हारे कने लो। मैं इण गांव रे मों घणी चोरियां करी, खूब चोरियां करी है, म्हारे जित्ती तो चोरियां थे करी कोनी। थे लागो नया आया हो। नया नी आया, मैं ही अठे कई सेठ और साहूकार ने कई दुकानों फाड़ी है, कई है जको होनी जी रे घरों गहणो गांटो लेन गया, कई चोरियां करी है। राजा रे भेद खोलणो, होमले कनूं सब बातों हुणावणी वे, भेद खोलावणो वे, तो आप है जको थोड़ो सो चुप रहणो सीखो, कम बोलो। होमलो मते ही आपरी बात पूरी खोल न कह दे। आप होमले री बात ने हुणो कोनी, बात बात ने काटो, ज्यादा बात अपणी सोंटो तो होमलो बात करे कोनी, क्योंकि कदे सीधा आप बात आ भी हो जाई, तकले रे होमले ये नी लागे। थोड़ो सो मौन रहणो सीख लो तो सोमलो भेद माड़ी दे दे। राजा बड़ा जाणकार हा, थोड़ा सा मौन रिया। सोर कह्यो तो चोरी कर लो, लेकिन मैं चोरी तो करूं तो म्हारे कने बहुत बड़ो गुण है। केड़ो गुण है थारे कने? बड़ो गुण है। सबों पहला वो फकीरो बोल्यो, म्हारे कने गुण एड़ो है कि सोनो है, चांदी हो, हीरा लाल जवेरात है, कठी पड़िया हुवे तो मैं सुगंध ऊं परख कर लूं के फलाणी जगह धन संपत्ति पड़ी। म्हारे नाक हूं, सूंघन को हरि नाक दियो, यानी जीभ दीनी स्वाद चखन को। हूंगण वास्ते नाक दियो, पण नाक बड़ो तकड़ो दियो ईश्वर मने। मैं ठा पाड़ दूं धन संपत्ति कठे पड़ी है। और दूसरो वो समन बैठो न कह्यो, एक गुण तो म्हारे में ही है, थे म्हारे अणजाण हो, मैं थाने बता दूं। कोई भी पशु पक्षी है, वो बोले तो उणी आवाज ने मैं अच्छी तरह हूं पहचान लूं। मने उणी आवाज रे मों हैंग ठा पड़े, चाहे वो कांई कहतो है तो। और तीसरो रंगो बोल्यो, म्हारे कने एक वो अलौकिक गुण है, और वो गुण है एक पतली तार बाहर निकली, आ तार में कितो ही बड़ो ताळो वो, भले ही सोने चांदी और लोह पीतल रो जड़ियोड़ो वो, मैं इण तार रे सहारे उण ताळे ने मैं खोल सकूं। अब नजरों टिकी रतन माथे के बोल, थारे में कऊं गुण है भाई? के म्हारे में नहीं है। अंधारी रात में एक बार म्हारे झबको पड़ जावे नी कोई मिनख रो, और दूसरी बार मैं कदी उणने 20 बार देख लूं तो मैं उणने ओळख लूं, अंधारे में ओळख लूं के ओ आदमी वो है। राजा के वाह रे वाह, थारे कने तो बहुत बढ़िया वादा है भाई, और वास्तव में थे चोरी कर सको। राजा झूठी मुस्कुराहट ला, मन रे मों विचार करे रे, औं रे मों तो बहुत बड़ा गुण है, और ए अगर म्हारे दरबार रे मों कोई नौकर लाग जावे तो एक बहुत बड़ो वरदान साबित हो जावे। पर पहला तो औं रो सहयोग करनो पड़ी, दोस्ती करनी पड़ी। स्यारी कह्यो मैं चोरी कर सकूं, पर आप भी तो चोर हो, आप रे मों कोई अलौकिक गुण है? राजा चोर रूप में बोलिया, एक छोटो सो है म्हारे में। बोलो। कोई पकड़ी जावे कठई, मैं एक इशारो परो करूं आंख रो, तो बारे फांसी लागती वे टाल दूं। कांई बात करो, बात हंसी करो। एकदम अचंभित होन स्यारी बैठा होया के भाई म्हारे हैंगों में गुणों में तू सर्वश्रेष्ठ। मैं तो बुरा काम करने वास्ते म्हारे कने गुण है, लेकिन बुरा काम कियो बाद में पकड़ीजे और वने छोड़ावणे रो काम थारो है। इतो बड़ो गुण है जणो तो आप म्हारो नेतृत्व करो, आगे आप हालो, लारे मैं हालों। कोनी काले पकड़ी जावां तो आपरे आंख रो इशारो म्हारे बहुत बड़ो कामयाब हो सके। कह्यो बिल्कुल, मैं तो आपरे हाथे ही हूँ। तो हमें बणाओ योजना छोरी री। आज की छोरी तो मैं छोटी मोटी तो, राजा बोलिया, छोटी मोटी तो मैं घणी करी। ए छोटी मोटी छोरियों करने रो म्हारो कोई मन नहीं है, मने इण में कोई आनंद नहीं है। आज छोरी करो तो राजा रे दरबार में, उठे हाथ साफ करो, तो बेर की कदी छोरी करनी नहीं पड़े, कदे ही नहीं करनी पड़े। एक बार अगर राजा रे दरबार में छोरी कर ली तो दूसरी बार छोरी करनी पड़े। चलो, अब उण पांच जणों की योजना बणाई है, राजा भी बांरे हाथे शामिल वे गया। देखो, हामले मिनख ने पकड़नो वे नी, तो पहला उणने जेड़ो बणनो पड़ी, और उणने जेड़ो बणो जणो वो विश्वास करी। उणूं अगर स्टैंडर्ड बण्योड़ा रिया, तो विश्वास कदे नहीं करे। उणने जेड़ो ही बणनो पड़ी अगर विश्वास कराणो है तो। राजा सोरटा और भेळा मिलन चोर बण्या और सीधा राजा रे दरबार में जावण ढूका और एक गली में जोरदार कुत्तो भौंकण लागो। उण टाइम में बे तीन ही सोर समन ने कह्यो, ले ओ कुत्तो कांई कह रे? कहे, उबा रो, मने हावळ हुणण दो कुत्तो कांई कहे। सुण परो कहे, रुको, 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 रुको। कुत्तो कहे जणो तो आज आप छोरी कर नहीं सको। क्यों? कुत्तो कहे के आपणे भेळो इण नगरी रो राजा है, सम्राट आपणे हाथे है, सम्राट आपणे हाथे। और बे तीन ही बोलिया, रे समन, थारे भूल हुई, पैसा। अबे पांच ही तो हां, पांच ही चोर हां, आपणे हाथे चोर कठे, राजा कठे, अबे तो चोर हां। के आ बात तो सही है, पण वो कुत्तो कहे थारे भूल हुई। अरे भूल तो नहीं हो सके, पण हमें देखो, कठे अदृश्य रूप में ही वेला, पहला देख्यो वेला कुत्ते। राजा देख्यो रे, बड़े जो पैसा करने वाला है भाई, ये तो माननो पड़ी। यूं कर बे पांच ही है जो राजा रे दरबार में बड़िया। बे चार ही रुकिया और फकीरे ने कह ले में, फकीरा, सूंघ देखो नी, धन संपत्ति कठे राखोड़ी है? उण कहे ठहरो, हमार सूंघ। उणे जको यूं सूंघ परो ने कह्यो, बुआ लो, आगे छेटी है, दूर है जी। ए पांच ही बुआ गया, राजा ने सब पतो रहे तो ठिकाणे जावे। और है जको आगे आगे वो फकीरा, उण सोर ने नाक ऊं ठा पड़े के धन कठे पड़्यो है। वो बुओ गयो, बुओ गयो, आगे बहुत बड़ो एक दरवाजो जड़ियोड़ो और दरवाजे रे मोटो 5 किलो रो ताळो लागोड़ो। सूंघ परो ने कहे, इणे में धन है, जाओ जण ठा पड़ी। पर वो ताळो क्यों खोलो, इतो मोटो ताळो टूटे तो है कोनी। रंगो आगे आयो, रंगे कह्यो, ताळो तो मैं तोड़ूं, मारे कने तार है, मैं कहना खूबी मारे कने है, चिंता मत करो, ताळो तोड़ देऊं। रंगा बा तार ले परी ताळे रे मोय घाली और 5 किलो रो ताळो तट दे देने खुल गयो। राजा मन में विचार कियो, रे राम राम जीतुआ, थारा भला वे थारा। हमें वाने पकड़ूं कांई करूं, पर नहीं, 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 सब देखो और पतो लगाओ, पछे पकड़ो। अब सोरटा रे मन में तो छोरी करने री लालसा आई, राजा रे मन में तो कुछ और ही हो। वोरो है जको अपराध उजागर करनो हो, लेकिन अब राजा अकेला भी हा और काम पूरो भी तो होण दो। बढ़िया होना, मैं जको कई हीरा, पन्ना, लाला, माणक, मोती, जवरा और सोने रे स्वर्ग में गया जाणो कोई। शौक पे धन संपत्ति पड़ी। कह्यो, अरे वाह, वाह, वाह। देखो कहूँ पोटका बांधो। पसेड़ियो हेंगों रे कने ही। राजा ने कह्यो, आ माथे बांधोड़ी पसेड़ी मने दे दो। राजा कहे, नहीं, नहीं, मारे को चाहिए। राजा ही चोर बण्योड़ा के, मारे तो नहीं, नहीं, दो माडी बा पसेड़ी ले ली और पांच पोटका बांधिया। अब सोरटो कह लो, हमें एक एक ले लो। पांचवें सोर रो नंबर आयो, राजा मना कियो कि मैं तो को लूं, मारे धन ने कांई करनो। अरे तो हमार तो कहतो राजा रे दरबार में हाथ साफ करो, हमें के धन ने कांई करनो, धन नी ले तो मारे भेळो नी आवणो, भेळो आया धन लेणो पड़ी। राजा कह रो, बड़ा ईमानदार है तू, मारे वण रो ले जावी कोनी। पांच पोटका बांधिया, एक राजा ने दे दियो, चार बांध लिया। हमें अठूं निकलो समय माथे, चौथो पोर लाग गयो तो कोई तपसी, ऋषि, मुनि, जोगी, जती जाग जाई और देख लई। हालो, नगरी रे मांयड़ा लोग है, वे भी 4 बजे उठे भजन करने वाला। और वे उठूं निकलिया जको सुनसान जंगल में गया। अन कह्यो, हमें आप आप घरे जाओ। राजा रवाने होतो रे बेला कह्यो, ठहरो भाई, घरे तो जाओ, पर दूसरी बार कदी इतो मोटो धाड़ो पाड़णो होयो, मोटी छोरी करणी हुई तो आप मिलो कठे? और आप आप एड्रेस तो बताओ ताकि मिलो परा। वो फकीरो बोल्यो, गांव रे मों बड़ती मोटी सराय, उणे लारलो घर मारो है। समन कह्यो, तीजोड़ी गली आगे घर मारो है। रंगे कह्यो, फलाणी जगह मारो ही घर है। रतन कह्यो, गांव रे बारे पाठशाला, उणे कने मारो घर है। और पांचवें सोर राजा ने पूछ्यो कि भाई थारो घर तो बता दे। के मारो घर अण गांव बारे, मैं गांव बारलो। चलो ठीक, अब रवाना हुआ। राजा ही आपरे वंटावती धन री पोटकी लीरी और चार छोरा वे लेन आप आपरे घरे गया। राजा मन में विचार देख्यो रे, राम राम जीतुआ थारा भला वे थारा। इतना बड़ा सोर। और ए अगर म्हारे दरबार रे मों कठी नौकरी लाग जावे तो मने न्याल कर दे। पर कोशिश आ ई रही। राजा ने नींद नी आवे, छोरी करी नी है। मेन गोदाम हो जके रे मों वण छोरी कर ली तो अपणा लोग हूता ही रिया। वण ठा ई नी पड़े, देखता ही रिया। अरे वणे इतनी बात री ठा कोनी अपणे छोरी हो री है। जो पगार फोकट री खावे देखो थे। राजा आपरे सूता, नींद नी आवे। सुबह दन ऊगो, बैठा या कुल्ला दातन किया। दरबार में अफरा तफरी मचोड़ी। राजा कहे, कांई हुयो? के ओ महाराज, कोई आयो जको रात रा अठे छोरी कर गयो। छोरी कर गयो परो। तो इता हाळी बाळदी नौकर साकर कामदार थे जको पहरो लगाओ, छोर छोरी कर गया परा। छोर छोरी करी कहूँ के खजाने रा ताला टूटोड़ा है, मों धन तो कांई है कोनी। थोड़ो घणो कोई बिगड़ोड़ा मोरो पड़ी है। राजा जको दिखावटी भक्ति करी, बोरे हाथे हाथे गया, निरीक्षण कियो। राजा सेनापति ने मंत्रियों ने कह्यो, सोर तुम थे अठे पहरो राखो, थारा सैनिक पहरेदार तो ही सोरी होगी, जणो खजाना तो खाली होगी, थे करो कहूँ? कह्यो राजा, हमें सोर काउंटा करो आयो, सोर मने लागे कोई बारलो है, कोई के गांव रो है, कोई के दरबार रे मोलो भेद है, हजार बात करे, मतो आवे जो बात करे। राजा कह्यो, ठहरो भाई, थाने इण बात रो पतो कोनी, थे हैंग कोई हाप रे मुंडे रे माथे पग दियो वे ने पूंछ डिगी लटुपुट लटुपुट करे, ज्यों करो। थाने ठा तो है कोनी छोर कुण है, छोर मैं बताऊं। आपरे मुख्य चार पांच सैनिकां ने बुलान कह्यो, फलानी फलानी जगह जाओ, एक सरा रे कने, एक गांव बारे पाठशाला रे कने, सरा हूँ एक चौथी गली रे मों, एक चारों एड्रेस बताया, उठे उठे जाओ और उण चारों ने पकड़न थे तो लेन आवरा। बे चार छोर है। नाम बता दियो, फकीरो, समन, रंगा और रतन, ये चार छोरां रो नाम है। राजा कह्यो, थे मारे कने आओ, मैं थाने पतो बतायो, अण आधार माथे जाओ और थे वाने पकड़न हाथ मों दरबार में लेन आवरा। राजा रा सैनिक उठूं रवाना होया, उण सोरटों ने पकड़न सीधा हूतोड़ा माथे गया, पकड़े, हालो भाई, राजा थाने बुलावे। राजा मने बुलावे? के हाँ, राजा बुलावे। एक जणे देखियो भाई, अंदाज कोई काम होई, बुलावता होई। चार ही सोरटों ने भेळा कीना, हाथ बांधिया काबू, और राजा रे दरबार में लेन जाण ढूका, एक बीजे रे होमे जोवण ढूका। बाकी तो सब ठीक है। अपणो पतो बतायो कण राजा ने? ए सोर। राते ही तो बहुत बड़ी छोरी करी। और उणने मों एक आदमी अपणे भळे भेळो, अपणे चारों ओर तो पतो लाग गयो, वो तो बारलो, उणने पतो लागे को। और वो न मती वो अपणो भेद कण दियो, होयो कीकर, कीकर नी होयो, बे मन रे मों विचार हीज करे। अब करो कांई, राजा पकड़्या है, सजा तो पक्की मिलणी है। राजा रे दरबार में पेश किया। राजा कहे, अरे छोरो थे छोरी करी? कहो महाराज, छोरी तो करी, जके में कोई फर्क नहीं। और झूठ बोलणे कहूँ वे, छोर तो हो, छोरी तो करी है, और नटो जके हूँ हमें काम आवे कोनी। अब है जको जड़े एक वो बैठो नी रतन, जको एक बार कोई मिनख ने देख लेतो, बीजी बार उणे हमें आवतो झट पहचान कर लेतो। उणी नजर राजा रे माथे पड़ी, माथो ठणकियो, आपरे तीन साथियों ने कह्यो रे, राते पांचवो सोर हो नी, अपणो साथी जको ए राजा खुद। कीकर कहूँ, मैं एक बार देखियो पूठी मारो नजर भटके ही नी। वे तीन सोर बोलिया, थारी नजर तो भटकोड़ी जे। राजा कोई छोरी करने थोड़ी हाल्या। के आदमी हा के जके में कोई फर्क नहीं। के हो ही नहीं सके। राजा रे बा धन वाली पोटकी लारे मेलोड़ी। फकीरे ने सुगंध आई के धन पड़्यो। और देखती के, ओ, हा तो राजा ही। और तीन साथियों ने कहे, बिल्कुल राजा, बा धन री पोटकी बा हागी पड़ी, ओपी दी जकी। हमें हाथे कीना कोमड़ा, देवे किणने दोष। अरे खोजी जी री पालड़ी, कोंदा लीना कोस। हाथे करन काम कर दियो। और केड़ी मौत आई है, केड़ी गिरे मोल लीनी। हमें राजा दे जकी सजा तो स्वीकार करनी पड़ी। राजा कहे, बोलो भाई, थाने कऊं सजा दूं? कयो महाराज, मैं तो अपराधी हूँ, चोर हूँ, और देशद्रोही रो मुकदमो दर्ज होई मारे माथे, तो फांसी री सजा दो तो कम है। कि अंतिम इच्छा कहीं है? कि है महाराज, मैं सोरी कोई अकेलो को करी, और पांचवो साथी मारे, वो भी भेळो है, पांचवो साथी भेळो। राजा के वो भळे कुण हो? कयो महाराज, चार गुण मारे में अलग अलग है, पांचवे में एक गुण है। और पांचवे साथी हूँ हाथ जोड़ निवेदन है, एक बार आंख रो इशारो परो करे तो मारे चारों री आए जो सजा टल जावे। कयो रे थारो पांचवो साथी? कयो महाराज, वो तो मारे हमें ही जे, मैं तो करें ओळख लियो, जाण लियो, पर एक बार अगर आंखों रो इशारो परो दे तो मारी ये जो सजा टल जावे। राजा कहे, जाओ भाई, थारी सजा माफ है, क्योंकि थे मने ओळख लियो। अब है जो थारी सजा तो माफ होगी, पर थाने आज वहां सोरी त्यागनी पड़ी और मारे दरबार रे मो अगर आपरी इच्छा वे थे नौकरी लागता हो तो मारे नगरी रे वास्ते वरदान साबित हुयो, क्योंकि थे है जो मारे अठे रहवण लायक हो। कयो, फकीर, थू है जको सुगंध हूँ धन ने ओळखे, इण वास्ते थने खोजी बणा दूं। कठे जमीन रे मो धन संपत्ति वे थने ठा होरो पड़े। खोजी री नौकरी थने मारे अठे दूं। समन ने कयो, थू आवाज पेसोण थने ठा पड़े। इण वास्ते घोड़ों री घुड़साल रे मो थने जो नौकरी दूं, उठे रो अध्यक्ष बणा दूं। और रंगे ने कयो, भाई थने थू बिना साबी ताला खोल दे और मारे नगरी रो जासूस बण, कठे जाणो वे तो मारे सैनिकों रे हाथे वे। और रतन ने कयो, थू है जको मारे मुख्य द्वार रो पहरी बण, क्योंकि थने अंधारे में ठा पड़े कि आदमी कुण है, हाली साली में तो ठा पाड़ दे। और थे चारों अठे नौकरी लाग जाओ और थारी सजा माफ है। राजा के उण चोरों रा हाथ खोल दो। पूरी सभा देखती रहगी। और राजा रे धके जान हाथ जोड़्या, महाराज, आपरो आदेश सर आंखों माथे, और आप कहो जो मैं करने तैयार हूँ। करने तैयार हो तो हुआ, आ नौकरी तो हंबाओ, धंधो करो। राजा उण चार ही छोटों ने आपरे उठे नौकरी राख दिया। एक ने खोजी बणा दियो, दूजोड़े ने अस्तबल रो अध्यक्ष बणा दियो, तीजोड़े ने राजकोष रो जो खजाने रो मालिक बणा दियो और चौथोड़े ने प्रधान पहरी बणा दियो। चारों ने आपरे दरबार में नौकरी दे दी। राजा आपरी सही सूझबूझ हूँ और चोरी करने री कला ने देख, एन चोरी भी पकड़ी, धन भी पाछो लायो और चारों ने और राज दरबार में नौकरी भी दीनी। इण प्रकार हूँ राजा उण चार सोरटों ने आपरे चोरी रो जको वो धंधो बंद करायो, ने आपरे उठे नौकरी दीनी। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने बात, वो वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।